हेलो स्टूडेंट्स, वेलकम टू माय यूट्यूब चैनल ओएस एजुकेशन। आज आम तुम अष्टम श्रेणी साहित्य बहिर 2 नंबर पाठ पढ़ा विहंग विप्लव, जार लेखक होती महापात्र नीलमणि साहू। जदि तुम्हें मैंने आम चैनल को नुआ कर चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन को ऑन कर दियो, ता सहित वीडियो गोटे लाइक कर दियो। चलतु अभ्यास कार्य कौन रही प्रश्न उत्तर देखा। तो देख मो बुझे क निम्नलिखित प्रश्नर उपयुक्त उत्तर पाखे स्टार चिन्ह तार चिन्ह देवा। माँ हलदी बसंत मुंडे कहीं चिंता माड़ुची पिला माने बसंत ऋतु अल्प किसी दिन में चलीज बोली ना बुढ़ा मांकड़ डाल को डाल हरियाणा करुवा बोली ना माँ हलदी बसंत बसा तैयारी करि पार नथिबो बोली ना मिठा पाचिला कोली गछ मानकु सरी आसत बोली। तो ठीक उत्तरटा हो बुढ़ा मांकड़ डाल को डाल नहीं हईराण करुथबारु माँ हलदी बसंत माँ मुंडे चिंता माड़ुची। एठारे स्टार चिन्ह देव ख नंबर। तापर देखा 2 नंबर। बुढ़ा मांगड़ कहार बसार छाई माड़े नहीं डामरा काऊ सागुणा गंगेईर ना कयलपातिर। एटार ठीक उत्तर हो डामरा काऊ। डामरा काऊर बसार छाई माड़े नहीं। तापर देखा नेक्स्ट प्रश्न कौन रही पिला माने। तापर देखो 3 नंबर प्रश्न निम्नलिखित चढ़ई मान मध्य केउ चढ़ई गायक जातिर किए गाए गीत गाए हलदी बसंत। तापर देख 4 नंबर प्रश्न पक्षी जातिर सभ्यता और संस्कृति को शिल्पी मान द्वारा बंचाई एक कथा किए कही। तो यहाँ हो काऊ। तापर देख 5 नंबर प्रश्न समग्र वसुधा आमर जन्मभूमि आमे काहाकू पारी पर बोली भावु नहीं पठित गल्पर एक कथा किए कही। तो पिला माने एक कथा हलदी बसंत कही। 6 नंबर चढ़ई मान मध्य केउ चढ़ईटी भल लोक करी कली कजिया मेंटे दिए किए कली कजिया मेंटे दिए पिला माने कजलपाती। तापर देख 7 नंबर पिला माने हलदी बसंत पाई राजा दरबार रे किए वकिलाती करथिला काऊ वकिलाती करथिला काऊ रे तुम्हें स्टार चिन्ह देदेव। तापर देखबा नेक्स्ट प्रश्न पिला माने कौन रही। ता पूर्व तुम्हें मैंने यदि आम चैनल रे नुआ करे ताहले चैनल को सब्सक्राइब कर दियो। जदि वीडियोटी भल लगा ताहले वीडियो उठे लाइक कर दियो। तापर देख पिला माने 8 नंबर प्रश्न प्रथमे राजांकर केउ राय शुणी चढ़ई माने आनंद रे बोबाली उठिले। यार उत्तर लिखिदेव दोषी बुढ़ा मांकड़ को कठिन दंड दिज्वा शुणी चढ़ई माने आनंद रे बोबाली उठिले। तापर देखिबा 9 नंबर प्रश्न राजा निजर राय बदलाई देवार कारण कौन। लांच स्वरूप गोटे पाचिला पणसर लोभ जोगु राजा तांकर राय बदलाई देले। तापर देखिबा 10 नंबर प्रश्न कौन रही केउथिपाई चढ़ई माने आहुरी रागी जाई राजा और मंत्री और राजा कर्मचारी मानकु खुंबिबाकु लागिले। बुढ़ा मांकड़ भल्लुक महाराज को पणस खोसा खुआइबार देखी रागी जाई राजा और मंत्री मानकु खुंबिबाकु लागिले चढ़ई माने। राजा सहित श्रृगाल महामंत्री पाचिला पणस को खाऊथबार देखी चढ़ई माने आहुरी रागी जाई राजा और मंत्री मानक राजकर्मचारी को खुंबिबाकु लागिले। तो ग नंबर प्रश्नर उत्तर हो 10 नंबर प्रश्नर उत्तर। तापर देख पिला माने कौन रही तुम सांगसाथी सांग माने भिन्न भिन्न उत्तर बाछि थाई पारंती। तुम उत्तर गुड़िक दल रे आलोचना कर ठीक उत्तर निर्णय कर। तापर पाठित पाठरू निम्न रे केते गुडी वाक्य दियाइछि प्रत्येक वाक्य पई 2टी लेखाएं अर्थसूचक वाक्य दियाइछि। तुम्हें दल सांग मानक सहित आलोचना करी सबुठार उपयुक्त अर्थ प्रकाश कर वाक्य सहित चिन्ह रेखा चिन्ह द्वारा संयोग कर कहिछि। देख जेते काकुति मिनती कहले भी बुढ़ा मांकड़ कथा शुणवाकू नहीं। एठारे केउठा गार हलदी बसंत धीर स्वर जो बुढ़ा मांकड़ कर्ण को स्पष्ट शुभिला नहीं ना हलदी बसंत ता बसा भांगी बसा न भांगिबाकू अनुरोध कला बुढ़ा मांकड़ ता कथा को केबे हेले मानु नथिला। तो यहाँ ख नंबर को देदेव से बुढ़ा मांकड़ आम बसार छाई माड़े नहीं कहार छाई माड़े नहीं डामरा काउर आक्रमण को भय करी बुढ़ा मांकड़ काउर बास पाखक जाए नहीं। एटा उत्तर रे लिखिदेव। तापर देख 3 नंबर आजिकाली तुम मानक कचोबार माने गड़िया पोखरी रे पानी सुखाई थिबारु गंगेई सहजरे माछ गुड़ी को पाई आनंदित होइछि। एठा को गार टाणी देव। 4 नंबर जोर जार मूलकता शक्तिशाली ही अत्याधिक अधिपत्य विस्तार करथे एवं बल प्रयोग करी कार्य हासिल करथे। तापर देखिबा 5 नंबर कौन रही कजलपाती सबु कथा तार एका कान रे पसी से कान रे बाहर करदेला
तो यहाँ लिखिदेव गर्व अहंकारी बुढ़ा मांकड़ कजलपातिर कौन कथा प्रति ध्यान देला नहीं तापर आग पछकू चाह विचार न कले विचार एकतरफा हो अशांक बुझी विचारी स्थिर मन में विचार न कले राया भूल हो जवार संभावना एड़े हेब नहीं एमती भाव में तुम्हें गार टाणीदेव तापर देख ख नंबर निज उत्तर सहित सांग मान गुड़िक उत्तर मिलाई तुम्हें जो उत्तर सब बाचिल से विषय आलोचना कर सेटा तुम्हें मेलाईदेव वाक्य गुड़िक आलोचना कर पठित गपरू केते गुड़ी वाक्य निम्न में दिखाई से गुड़ी मन दे पढ़ और ता विषय चिंता कर अर्थ सरल भाव निज निज मध्य आलोचना कर लिखा क नंबर देख किंतु ए पर घर भंगा बुढ़ा मांकड़ तो मूलरू बसा रखिदेव नहीं एठार उत्तर लिखिदेव किंतु डट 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 हेउ नहीं उक्त गद्यांशटी पठित साहित्य बहिर विहंग विप्लव कल्परू आसीअछि एठारे गाल्पिक महापात्र नीलमणि साहू बुढ़ा मांकड़ किभली निजर स्वार्थ एवं शक्ति कारणरू अन्यर क्षति करिछि ताहा वर्णना करिसंती। तो बसंत ऋतु आसीथिबारु हलदी बसंत अंडा देई छुआ फुटाइबा पई आरंभ फुटाइबा आंब गछरे बसाटे बांधिथिला मात्र बुढ़ा मांकड़टी तार अहंकार डालकू डाल डेई से बसाटी को 3 थर भांगी देथिला। बुढ़ा मांकड़र अन्याय और निष्ठुर कार्य जोगु हलदी बसंत निजर दुख प्रकाश करी एही कथा कहिछि। एथिरु बुढ़ा मांकड़र परश्री कातरता दृष्ट प्रकृतिर सूचना मिलुची। एटा लिखिदेव क नंबर प्रश्न रे। तापर देखिया ख नंबर प्रश्न नाही ओ मनीष पेटकू तो सबू नियंड पड़िलानी गड़िया पाखरे आजिकल कुजा गेंडाटी भी मिलवा कष्टकर एथार उत्तर लिखिदेव नाही हो डट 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 कष्टकर उक्त गद्यांशटी पठित साहित्य बहिर विहंग विप्लव गल्परू आसीअछि एठारे गाल्पिक महापात्र नीलमणि साहू मनीषर असीम लोभ एवं प्राकृतिर विनाश विषय वर्णना करछंती। काऊ जेतेबेले गंगेर माछ शिकार विषय पचारिला सेतेबेले गंगे एही उत्तर देथिला। एहार अर्थ हेउछि आजिकल मनीष निज स्वार्थ और पेट पई गड़िया पोखरीरू सबु माछ कंकड़ा एवं गेंडा आदि शेष करदेलेनि। मनीषर अत्याधिक लोभ जोगु लोभ जोगु प्रकृति उपर निर्भर करुवा पशुपक्षी मानक आजिकल खाद्य मिलवा कष्टकर हो पड़ी बोली यही वाक्य माध्यम क्षोभ प्रकाश करिसंती। तो तापर लिखिदेव ग नंबर प्रश्नर उत्तर कौन है देखा आमे हेलु शिल्पी समग्र वसुधा आमर जन्मभूमि आमे काहाकू पर भावुना समस्ते आमर निजर एठारे लिखिदेव उत्तर रे आमे डट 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 निजर उक्त गद्यांशटी पठित साहित्य बहिर विहंग विप्लव गल्परू आसीअछि एठारे गाल्पिक महापात्र नीलमणि साहू बसदैक कुटुंबक भावना संपर्क में वर्णना करछंती। जेतेबेले बग हलदी बसंत एक विदेशी चढ़ई बोली कही अपमानित कला सेतेबेले हलदी बसंत दुखर सहित एक कथा कहितला। एहार अर्थ हेउछि कलाकार बा शिल्पी मानकर कोनोसी निर्दिष्ट सीमा न थाए एही विशाल पृथ्वी सेमानकर बासस्थान सेमाने निजर मधुर स्वर रे समस्तଙ୍କୁ आनंद बाटंती एवं विश्व भ्रातृत्व भावना रखी काहाकू पर बोली भावंती नहीं। एथुरु हलदी बसंतर विशाल हृदय उदारता विषय रे परिचय मिलूँ। तो 3 ग नंबर रे यह उत्तर लिखिदेव। तापर देख भावी चिंती उत्तर देवा पठित विषय को भल भाव पढ़ी निम्नलिखित प्रश्न गुड़िकर उत्तर देवा। क नंबर हलदी बसंत दुखरे कहीं कांदी पकईला उत्तर लिखिदेव बसंत ऋतु आसीला एवं हलदी बसंत अंडा दे छुआ फुटाइबा बसा बांधिथिला मात्र बुढ़ा मांकड़ 3 थर जाक ता बसा को भांगी देथिला। अन्य चढ़ई माने बसा बांधी अंडा दे सारिथिबा बेले तार निरापद बसाटी नथिबारु से दुखरे कांदी पकाइला। तापर ख नंबर कुआ माने किपरि अन्यायर प्रतिरोध करंती। कुआ माने कहारी अत्याचार सहंती नहीं आम प्रति किए खराब व्यवहार कले आमे ताको थंडे खुंपी आउ नाखरे बिदारी अस्तव्यस्त कर देउ एवं साधारण रास्ता उपर समस्ते मिसी पार्टी गोलरे देई तार इज्जत महत सारिदेव बोली काऊ कहिथिला। तापर देख ग नंबर प्रश्न गंगेई केउ परिवेश देखी हलदी बसंत को गीत गाइबा को कहिला। चारिआडे एते रंगर फूल एते प्रकार कोली पाचिथिबा एवं सुंदर पवन बहुतबा मनोरम बसंत परिवेश देखी गंगेई हलदी बसंत को गीत गाइबा को कहिला। तापर देखिबा घ नंबर प्रश्नर उत्तर कोन हेबो विदेशी चढ़ई माने प्रतिवेगरे केउ धारणा थिला। बगर धारणा थिला जे विदेशी चढ़ई माने जेपरिक हलदी बसंत कोइली जन्मभूमिर खरा वर्षा बा शीत सहिबे नहीं किंतु बसंत ऋतु आसिले दल दल होई आसी नाना ढंग देखई सेमानक आहार उपरे भाग बसेबे एमानकर जन्मभूमि प्रति कोनोसी ममता नहीं बोली कहिथिला। तापर 1 नंबर प्रश्न देखिबा 1 नंबर प्रश्न कजलपाती को चढ़ई माने भय और श्रद्धा करिवार कारण कोन। कजलपाती पक्षी समाजर मध्यस्थ काम करे एवं भल लोक करी कली मेंटाई दिए किंतु भलरे न मेंटिले से निजर मुनिया थंडरू हानि खांडिया करती तेणु पक्षी माने ताकू श्रद्धा करती और टिके भय मध्य देखाती। तापर नंबर प्रश्न सही बन में भालू को कहीं राजा कराइथिला। सही बन में सिंह बाघ हाथी नथिबारु समस्ते मिलिमिशि भालू को राजा करथिले। तापरे 6 नंबर प्रश्न देख प्रथमे राजा केउ राय शुणी पक्षी माने आनंद रे बोबाई उठिले बिना दोषरे बारंबार
ହଳଦୀ ବସନ୍ତ ବସା ଭାଙ୍ଗୁଥିବା ଦୁଷ୍ଟ ମାଙ୍କଡ଼ ଦୋଷୀ ଓ ତାକୁ କଠିନ ଦଣ୍ଡ ଦିଆଯିବ ବୋଲି ରାଜା ଘୋଷଣା କରିଥିବାରୁ ପକ୍ଷୀମାନେ ଆନନ୍ଦରେ ବୋବାଲି ଉଠିଥିଲେ। ତାପରେ ନମ୍ବର କେଉଁଥିପାଇଁ ରାଜା ଦେଇଥିବା ରାୟକୁ ପୁଣି ବଦାଇଲେ? ବୁଢ଼ା ମାଙ୍କଡ଼ ରାଜା ସିଂହାସନ ପଛପଟେ ଗୋଟିଏ ବିଶାଳ ପାଚିଲା ପଣସ ଲୁଚାଇ ରଖିଥିଲା। ତାକୁ ଦେଖି ରାଜାଙ୍କ ମନ ଭୁଲିଗଲା ଏବଂ ସେହି ଲାଞ୍ଚ ପାଇଁ ସେ ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ନିଜର ବିଚାର ବଦଳାଇ ଦେଲା। ତାପରେ ଦେଖ ଘରଚଟିଆ ଦରବାରରେ ସମସ୍ତ ଖବର କିପରି ଜାଣିଲେ? ଘରଚଟିଆ ରାଜାଙ୍କ ସିଂହାସନ ପଛପଟେ ଗୋଟିଏ ବିଶାଳ ପାଚିଲା ଘରଚଟିଆ ରାଜାଙ୍କ ସିଂହାସନ ପଛ କାନ୍ଥକୁ ଆଉ ଯାଇ ବସା କରି ରହୁଥିଲା। ତେଣୁ ସେ ରାଜଦରବାର ସମସ୍ତ ଖବର ଓ ପଣସ ଲାଞ୍ଚ ଦିଆଇବା ଘଟଣାକୁ ନିଜ ଆଗରେ ଦେଖି ଜାଣିପାରୁଥିଲା। ତାପରେ ନମ୍ବର ଏହି ଗପରେ କାହାର ଚରିତ୍ର ତୁମକୁ ବେଶୀ ଭଲ ଲାଗୁଛି? ଏହି ଗପରେ ମୋତେ ଡାମରା କାଉର ଚରିତ୍ର ବେଶୀ ଭଲ ଲାଗୁଛି, କାରଣ ସେ ନିର୍ଭୀକ ଭାବରେ ଅନ୍ୟାୟର ପ୍ରତିରୋଧ କଲା ଏବଂ ତାର ଡାକରାରେ ସବୁ ପକ୍ଷୀ ଏକାଠି ହୋଇ ଲାଞ୍ଚୁଆ ରାଜାଙ୍କୁ ଶାସ୍ତି ଦେଇଥିଲେ। ତାପରେ ନମ୍ବର ଚଢ଼େଇମାନେ ରାଜାଙ୍କ ଅନ୍ୟାୟ କିପରି ଜାଣିପାରି କ'ଣ କରିବାକୁ ସ୍ଥିର କଲେ? ତ ନମ୍ବରରେ ଲେଖିବ ଘରଚଟିଆ ଠାରୁ ରାଜାଙ୍କ ପଣସ ଲାଞ୍ଚ ଖିଆ କଥା ଶୁଣି ଚଢ଼େଇମାନେ ଏକାଠି ବସି ସ୍ଥିର କଲେ ଯେ ସେମାନେ ସମସ୍ତେ ମିଶି ଏଭଳି ଲାଞ୍ଚୁଆ ଓ ରାଜା ଓ ମନ୍ତ୍ରୀମାନଙ୍କୁ ଆକ୍ରମଣ କରି ସିଂହାସନରୁ ତଡ଼ିଦେବେ। ତାପରେ ନମ୍ବର ବିହଙ୍ଗ ବିପ୍ଳବ ଗଳ୍ପରୁ କେଉଁ ଶିକ୍ଷା ମିଳେ? ଏହି ଗଳ୍ପରୁ ଶିକ୍ଷା ମିଳେ ଯେ ଏକତା ହିଁ ବଳ। ମିଳିମିଶି ବିପ୍ଳବ କଲେ ଯେକୌଣସି ଶକ୍ତିଶାଳୀ ଅନ୍ୟାୟକାରୀ କିମ୍ବା ଲାଞ୍ଚକାରୀ ଦୁର୍ନୀତିଗ୍ରସ୍ତ ଶାସକକୁ ମଧ୍ୟ ପରାସ୍ତ କରି ଉଚିତ ଶାସ୍ତି ଦିଆଯାଇ ପାରିବ। ତ ପିଲାମାନେ ଏଇ ଥିଲା ତୁମର ଭାବିଚିନ୍ତି କରିବା ଉତ୍ତର। ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗୁଛି ଭିଡ଼ିଓ ଗୋଟେ ଲାଇକ୍ କର ଓ ନିଶ୍ଚୟ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିକି ଯାଅ। ତାପରେ ଦେଖ ଆଗକୁ କ'ଣ ରହିଛି ପିଲାମାନେ। ତାପରେ ଦେଖ ଅନୁମାନ ସାଙ୍ଗ ସହିତ ଆଲୋଚନା କର। ହଳଦୀ ବସନ୍ତ ତୁମ ଘର ତାଜା ଉପରେ ବସିଥିଲେ ତୁମେ କ'ଣ କରିଥାନ୍ତ? ହଳଦୀ ବସନ୍ତ ମୋ ଘର ତାଜା ଛାତ ବା କାନ୍ଥ କଣ ଉପରେ ବସା ବାନ୍ଧିଥିଲେ ମୁଁ ତାକୁ ଘୋଡ଼େଇ ନଥାନ୍ତି କିମ୍ବା ତାର ବାସାକୁ ଭାଙ୍ଗି ନଥାନ୍ତି, ବରଂ ତାର ଯତ୍ନ ନେଇଥାନ୍ତି। ତାକୁ ଖାଇବାକୁ ଦାନା ଏବଂ ପାଣି ପିଇବାକୁ ଦେଇଥାନ୍ତି। ସେ ଯେପରି ନିରାପଦରେ ଅଣ୍ଡା ଦେଇ ଛୁଆ ଫୁଟାଇ ପାରିବ ସେଥିପାଇଁ ମଧ୍ୟ ମୁଁ ଧ୍ୟାନ ରଖିଥାନ୍ତି। ତାପରେ ବୁଢ଼ା ମାଙ୍କଡ଼ ଦୁଷ୍ଟ ଓ ଗର୍ବୀ ହୋଇନଥିଲେ କ'ଣ ଭଲ ହୋଇଥାନ୍ତା? ଉତ୍ତରରେ ଲେଖିଦେବ ବୁଢ଼ା ମାଙ୍କଡ଼ ଦୁଷ୍ଟ ଓ ଗର୍ବୀ ହୋଇନଥିଲେ ସେ ନିରୀହ ହଳଦୀ ବସନ୍ତର ବସା ବାରମ୍ବାର ଭାଙ୍ଗି ନଥାନ୍ତା, ଅନ୍ୟ ପକ୍ଷୀମାନଙ୍କ ସହ ମିଳିମିଶି ରହିଥାନ୍ତା, ଫଳରେ ତାକୁ ରାଜଦରବାରରେ ବିଚାରର ସମ୍ମୁଖୀନ ହେବାକୁ ପଡ଼ିନଥାନ୍ତା କିମ୍ବା ଶେଷରେ ବିପ୍ଳବୀ ପକ୍ଷୀମାନଙ୍କ ଥଣ୍ଟରେ ଖୁମ୍ପା ଖାଇ ଲୁହାଣ ଓ ଖଣ୍ଡିଆ ଖାବରା ମଧ୍ୟ ହୋଇନଥାନ୍ତା। 3 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଗୋଟିଏ ପୋଖରୀରେ କେଉଁ ପରିସ୍ଥିତିରେ ଗଙ୍ଗେଇ କଚେବାର ହୋଇପାରିଥାନ୍ତା? 3 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଲେଖିଦେବ ଯଦି ଗାଡ଼ିଆ ପାଖରେ ପ୍ରଚୁର ପାଣି ଥାନ୍ତା ଏବଂ ମଣିଷ ନିଜ ସ୍ୱାର୍ଥରେ ସବୁ ନ ମାରି ସେଥିରେ ବହୁତ ମାଛ, କଙ୍କଡ଼ା ଓ ଗେଣ୍ଡା ଇତ୍ୟାଦି ଛାଡ଼ି ଦେଇଥାନ୍ତା, ତେବେ ଗଙ୍ଗେଇ ବିନା କଷ୍ଟରେ ନିଜର ଆହାର ପାଇପାରିଥାନ୍ତା। ସେହିପରି ପରିବେଶରେ ହିଁ ଗଙ୍ଗେଇ ପ୍ରକୃତ କଚେବାର ବା ମୌକା ମଜଲିସ୍ ହୋଇପାରିଥାନ୍ତା। ତାପରେ ଦେଖିବା 4 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ବିଦେଶୀ ମାନେ ତୁମର ଅତିଥି ହେଲେ ତୁମେ ତାଙ୍କ ପ୍ରତି କିପରି ବ୍ୟବହାର ପ୍ରଦର୍ଶନ କରିବ? ତାର ଉତ୍ତରରେ ଲେଖିଦେବ ବିଦେଶୀମାନେ ଅତିଥି ହେଲେ ମୁଁ ଅତିଥି ଦେବୋ ଭବ ନୀତି ମାନି ସେମାନଙ୍କୁ ଉପଯୁକ୍ତ ସମ୍ମାନ ଓ ଆଦର ସତ୍କାର କରିବି। ବଗ ଭଳି ସ୍ୱାର୍ଥପର ହୋଇ ସେମାନଙ୍କୁ ଘୃଣା କରିବି ନାହିଁ, ବରଂ ସେମାନଙ୍କର ଖାଦ୍ୟପେୟ ଯତ୍ନ ନେବି। ଆମ ଦେଶର ଉତ୍ତମ ସଂସ୍କୃତି ତଥା ପରମ୍ପରା ବିଷୟରେ ଜଣାଇ ସେମାନଙ୍କୁ ଆପଣାର କରିନେବି। ତାପରେ 5 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଦେଖ ବଗର କିପରି ସ୍ୱଭାବ ହୋଇଥିଲେ ତାକୁ ସବୁ ଚଢ଼େଇ ଆଦର କରିଥାନ୍ତି? ବଗ ଯଦି ସ୍ୱାର୍ଥପର, ଈର୍ଷାପରାୟଣ ଓ ଅହଙ୍କାରୀ ନ ହୋଇ ସମସ୍ତଙ୍କୁ ସହ ମିଳିମିଶି ରହୁଥାନ୍ତା ଏବଂ ରଙ୍ଗ କିମ୍ବା ଜନ୍ମଭୂମିକୁ ନେଇ ଭେଦଭାବ କରୁନଥାନ୍ତା, ତେବେ ତାକୁ ସମସ୍ତେ ଭଲ ପାଇଥାନ୍ତି। ବିପଦ ବେଳେ ଅନ୍ୟ ଚଢ଼େଇମାନେ ସାହାଯ୍ୟ କରିଥାନ୍ତି। ସବୁ ଚଢ଼େଇ ତାକୁ ନିଶ୍ଚୟ ଆଦର କରିଥାନ୍ତି। ତ ପିଲାମାନେ ଦେଖିବା 6 ନମ୍ବର ଭାଲୁ ରାଜା ଲାଞ୍ଚ ହୋଇନଥିଲେ ସେ କିପରି ବିଚାର କରିଥାନ୍ତା? ଭାଲୁ ରାଜା ଲାଞ୍ଚ ହୋଇନଥିଲେ ସେ ଚତୁର ମାଙ୍କଡ଼ର ପାଚିଲା ପଣସ ଲାଞ୍ଚକୁ ଗ୍ରହଣ ନ କରି ପ୍ରକୃତ ନ୍ୟାୟ କରିଥାନ୍ତି। ସେ ନିରୀହ ହଳଦୀ ବସନ୍ତକୁ ଦୋଷମୁକ୍ତ କରି ବସା ଭାଙ୍ଗିଥିବା ଦୁଷ୍ଟ ଓ ଅହଙ୍କାରୀ ମାଙ୍କଡ଼କୁ କଠିନ ଶାସ୍ତି ଦେଇଥାନ୍ତି, ଯାହାଦ୍ୱାରା ବଣରେ ଶାନ୍ତି ବଜାୟ ରହିଥାନ୍ତା। ତାପରେ 7 ନମ୍ବର ଶାସକ ଯଦି ନିୟୋଜିତ ବିଚାର ନ କରେ ତେବେ ରାଜ୍ୟର କେଉଁ ପରିସ୍ଥିତି ସୃଷ୍ଟି ହେବ? 7 ନମ୍ବର ଉତ୍ତର ଲେଖିଦେବ ପିଲାମାନେ ଶାସକ ଯଦି ନିୟୋଜିତ ବିଚାର ନ କରି ପକ୍ଷପାତିତା ବା ଲାଞ୍ଚ କାରବାର କରେ ତେବେ ରାଜ୍ୟର ଅରାଜକତା ସୃଷ୍ଟି ହେବ। ପ୍ରଜାମାନେ ମନରେ ଶାସକ ପ୍ରତି ଥିବା ବିଶ୍ୱାସ ତୁଟିଯିବ ଏବଂ ନିରୀହ ଲୋକମାନେ କଷ୍ଟ ପାଇବେ। ଶେଷରେ ଦୁର୍ନୀତି ବିରୋଧରେ ଲୋକମାନେ ବିହଙ୍ଗ ବିପ୍ଳବ ଭଳି ଏକାଠି ହୋଇ ଭୟଙ୍କର ବିଦ୍ରୋହ କରିବେ। ତାପରେ ଦେଖିବା 8 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର କ'ଣ ରହିବ? ଘରଚଟିଆ ଯଦି ରାଜାଙ୍କ ସିଂହାସନ ପଛରେ ପାଚିଲା ପଣସ ଦେଖିନଥାନ୍ତା ତେବେ କ'ଣ ହୋଇଥାନ୍ତା ପିଲାମାନେ? 8 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଲେଖିଦେବ ଘରଚଟିଆ ଯଦି ରାଜାଙ୍କ ସିଂହାସନ ପଛରେ ଥିବା ପଣସ ଲାଞ୍ଚ କଥା ଜାଣିପାରିନଥାନ୍ତା ତେବେ ରାଜାଙ୍କ ଦୁର୍ନୀତି ଓ ପ୍ରକୃତ ସତ୍ୟ ପଦାକୁ ଆସିନଥାନ୍ତା। ନିରୀହ ହଳଦୀ ବସନ୍ତ ବିନା ଦୋଷରେ ଦଣ୍ଡ ପାଇ ଜେଲ୍ ଯାଇଥାନ୍ତା, ଦୁଷ୍ଟ ମାଙ୍କଡ଼ ଖସିଯାଇଥାନ୍ତା ଏବଂ ପକ୍ଷୀମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ସେହି ବିହଙ୍ଗ ବିପ୍ଳବ ମଧ୍ୟ ସମ୍ଭବ ହୋଇପାରିନଥାନ୍ତା। ତାପରେ ଦେଖିବା 9 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ବିହଙ୍ଗ ବିପ୍ଳବ ସଫଳ ହେବାର ପରେ ବଣର ମୂଲକ ଶାସନ କ୍ଷେତ୍ରରେ କେଉଁ ପରିବର୍ତ୍ତନ ଆସିଥିବ ବୋଲି ତୁମେ ଭାବୁଛ? ବିହଙ୍ଗ ବିପ୍ଳବ ସଫଳ ହେବା ପରେ ବଣ ମୂଲକରେ ଦୁର୍ନୀତିଗ୍ରସ୍ତ ତଥା ଲାଞ୍ଚ ଖିଆ ଭାଲୁ ରାଜା ଏବଂ ଶୃଗାଳ ମନ୍ତ୍ରୀଙ୍କୁ ବହିଷ୍କାର କରାଯାଇଥିବା ଏକ
ନୂତନ ଏବଂ ସଚ୍ଚୋଟ ଶାସକକୁ ବଛାଯାଇଥିବା ଯିଏକି ନିରପେକ୍ଷ ବିଚାର କରିବ। ସମସ୍ତେ ପଶୁ ପକ୍ଷୀମାନେ ନିଜର ଅଧିକାର ପାଇ ବଣରେ ବିନା ଭୟରେ ସ୍ୱାଧୀନତା ଭାବରେ ବସବାସ କରୁଥିବେ। ତାପରେ ଦେଖିବା ଅଭିନୟ। ତଳେ ଦିଆଯାଇଥିବା ପରିସ୍ଥିତି ପାଇଁ ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସହିତ ଆଲୋଚନା କର। ହଳଦୀ ବସନ୍ତ କଥୋପକଥନ କରିବା ସହିତ ଲେଖିବା ଓ ତାକୁ ଅଭିନୟ କରିବା। ତ ଏଇଟା ହଳଦୀ ବସନ୍ତ ପାଖରେ କେଉଁ ପହଞ୍ଚିବା ପରଠାରୁ ସେମାନେ ଯାହା ସବୁ କଥାବାର୍ତ୍ତା ହେଇଥିଲେ ନାଟ୍ୟ ପ୍ରସ୍ତୁତ କର। ଏଇଟା ତୁମେ ଗୋଟିଏ ନାଟ୍ୟ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବ ଯାହା ହଳଦୀ ବସନ୍ତରେ କଥା ହେଇଥିଲା ସବୁ ଲେଖି ପଢ଼ିବ ଓ ନାଟ କରିବ। ତାପରେ ଦେଖ ନିମ୍ନଲିଖିତ ଶବ୍ଦମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ଠିକ୍ ଶବ୍ଦରେ ଗୋଲ ବୁଲାଅ। ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ କରିବା ଏ ଭିତରୁ କେଉଁଟା ଠିକ୍ ହେବ, କେଉଁ ଅବସ୍ଥା ଠିକ୍ ହେବା। ଏଇଟା ହେବ, ଏଠାରେ ଗୋଲ କରିଦେବା। ତାପରେ ଏହି ଶିରୋଧାର୍ଯ୍ୟ ଠିକ୍ ଅଛି, ଏହାକୁ ଗୋଲ କରିଦେବା। ତାପରେ ଏହି ଭର୍ସନାଟା ଠିକ୍ ହେବ, ଏହାକୁ ଗୋଲ କରିଦେବା। ତାପରେ ଏହି ଅସ୍ତବ୍ୟସ୍ତ ଠିକ୍ ହେବ। ତାପରେ ଦୁର୍ଦ୍ଦଶା, କେଉଁ ଦୁର୍ଦ୍ଦଶାଟା ଠିକ୍ ହେବ ବୋଲି ଭାବୁଛ ପିଲାମାନେ? ଦୁର୍ଦ୍ଦଶା, ଏ ଦୁର୍ଦ୍ଦଶା ଠିକ୍ ହେବ, ଏଟାକୁ ଗୋଲ କରିଦେବା। ତାପରେ 2 ନମ୍ବର ବିଶେଷ ବିଶେଷଣ ବୋଇଲ। ବୁଢ଼ା ମାଙ୍କଡ଼ କୁନି କୁନି ଥଣ୍ଟ। ଉପରେ ଲିଖିତ ଯୋଡ଼ି ପଦମାନଙ୍କର 2ଟି ଲେଖାଏଁ ପଦ ଯୋଡ଼ି ହୋଇଛି। ସେଥିମଧ୍ୟରୁ ପ୍ରଥମ ରେଖା ଚିହ୍ନିତ ପଦ ଦ୍ୱିତୀୟ ପଦକୁ ବିଶେଷିତ କରିଥିବାରୁ ସେହି ପଦକୁ ବିଶେଷ୍ୟ ପଦ ଓ ପର ପଦକୁ ବିଶେଷ୍ୟ ପଦ କୁହାଯାଏ। ତ ଏହିପରି କେତେକ ଶବ୍ଦ ପଠିତ ଗଳ୍ପରୁ ଖୋଜି ସଂଗ୍ରହ କର ଏବଂ ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସହିତ ଆଲୋଚନା କର। ତ ଲେଖିଦେବ ଏଠାରେ କଲା କାଉ, ତାପରେ କୁଜି ଗେଣ୍ଡା, ତାପରେ ମଧୁର ଗଲା, ସୁନ୍ଦର ପବନ, ଏମିତି ଭାବରେ ଲେଖିଦେବ। ତାପରେ କହିବାର ଢଙ୍ଗ ଶୈଳୀ। ତଳେ ଦିଆଯାଇଥିବା ବାକ୍ୟ ଗୁଡ଼ିକ ଥିବା ରେଖା ଚିହ୍ନିତ ପଦଗୁଡ଼ିକୁ ଧ୍ୟାନର ସହିତ ପଢ଼। ଏହାର ଆକ୍ଷରିକତା ଅର୍ଥ ଏଠାରେ ପ୍ରକାଶ ନ ହୋଇ ଅଲଗା ଅର୍ଥ ପ୍ରକାଶ ହେଇଛି, ତେଣୁ ଏହାକୁ ରୂଢ଼ି କୁହାଯାଏ। ବୁଢ଼ା ମାଙ୍କଡ଼କୁ ହାତ କରି ସିଂହାସନ ପଛପଟେ ଗୋଟିଏ ପାଚିଲା ପଣସ ଲାଞ୍ଜ ସ୍ୱରୂପ ରଖିଥିଲା। ହାତ କରିବା ଅର୍ଥ ନିଜ ପକ୍ଷକୁ ଆଣିବା। ସେଥିପାଇଁ ତ ବୁଢ଼ା ମାଙ୍କଡ଼ ଆମର ବସାର ଛାଇ ମାଡ଼େ ନାହିଁ, ଛାଇ ମାଡ଼େ ନାହିଁ ଅର୍ଥ ପାଖକୁ ଯାଏ ନାହିଁ। ପୁନଃ ହାତ କରିବା ରୂଢ଼ି ପରି ଆଉ କେତେ ରୂଢ଼ି ହେଲା। ନା କରିବା, ଚଲୁ କରିବା, ହାତ କରିବା, ତଲକୁ ତଲ କରିବା। ରୂଢ଼ିର ବାକ୍ୟର ବ୍ୟବହାର କରି ସାଙ୍ଗମାନଙ୍କୁ ଶୁଣାଇବା, ଲେଖିବା। ନା କରିବା, ନା କରିବା ମାନେ ଗରିବ ବାପାର ପୁଅ ବଡ଼ ଚାକିରି କରି ତା ବାପାର ନାଁ କଲା। ତାପରେ ଚଲୁ କରିଦେବା। ବିଧାୟକ ଓ ମନ୍ତ୍ରୀମାନେ ସବୁ ଧନ ସମ୍ପତ୍ତି, ଆମ ଦେଶର ସବୁ ଧନ ସମ୍ପତ୍ତି ଚଲୁ କରିଦେଉଛନ୍ତି। ହାତ କରିବା, ପରର ସମ୍ପତ୍ତିକୁ ନିଜ ହାତକୁ ନେବା। ତାପରେ ତିଲକୁ ତାଲ କରିବା। ତିଲକୁ ତାଲ କରିବା ଏକ ମନ୍ଦ ଅଭ୍ୟାସ, ଲେଖିଦେବ। ତ ଏ ଥିଲା ତୁମ ବିହଙ୍ଗ ବିପ୍ଳବର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ପାଠର ପ୍ରଶ୍ନ ଉତ୍ତର। ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଲା ଭିଡ଼ିଓଟି ଲାଇକ୍ କରିଦେବ, ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବାକୁ ଜମାରୁ ଭୁଲିବନି। ତା ସହିତ ତୁମେ କେଉଁ ପାଠର ପ୍ରଶ୍ନ ଉତ୍ତର ଜାଣିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ନିଶ୍ଚୟ କମେଣ୍ଟ କରନ୍ତୁ। ଆମେ ସେହି ପାଠକୁ ପ୍ରାଧାନ୍ୟ ଦେଇ ଆମେ ତା'ର ଭିଡ଼ିଓଟା ଅପଲୋଡ଼ କରିବୁ। ଓ ନିଜେ କେଉଁ କ୍ଲାସ୍ର ମଧ୍ୟ ଭିଡ଼ିଓ ଚାହୁଁଛନ୍ତି ତାହା ବି ଆପଣ କମେଣ୍ଟ କରିପାରିବେ। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ଫର୍ ୱାଚିଂ।